के झाट में आग लगाओ। वाह का तू कहता रो कि ढोरी में रोटी के देवरा रोज खाला हो। ए भौजी आ पटा के झाट ना छिड़ेला त का हाल बा भाई। त आज फिर से मिट्ठू मसाला का न्यू गाना आया होली के। तो मिट्ठू मसाला एंड अवधेश प्रेमी को आज खूब कस के पेल दिया हूँ। तो आप लोग वीडियो ऐसे कहता नहीं कि जैसे कि लास्ट देखम तबे मजा आई। तब वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो देखम जा, देखला के बाद में भूल जाम जा। तो बिना कोनो लानो लहसुन के नु आज के बजे स्टार्ट। देखला भाई लोग कैसे भैया भंसरी वाला भौजी के ढोरी में ठेका के आ गब गब खाता। अरे भैया एक पा के हम झाट में ठेका खाना बड़ी मजा। सार बुढ़ छू छू न भौजी के ढोरी में ठेका कहियन तहार बहिन चोदो पटा के पेल दे नु झाट उजर हो जाई। ढोरी में बोरी के रोटी देवरा खाला हो। पटा के ना पेल देवला उहे रोटिया भौजी भंसरी वाली हो बता दा। मतलब सुनता रहा भाई लोग कि ढोरी में बोरी के देवरा रोज खाला हो। अरे भौजी हम तो कह दिन तारा भाता नु चाहे तारा देवर लंड के टोपा बा वही तारा ढोरी में खाता। अगर हम रहती नु तो पका कहता तारा उठलाली में खैती। ए भाई लोग ए भैया के तो रोटी खा दे के नु हम तो मन करता भैया के मुँह में नु पटा के पेल दी कि मुँह में टकरे रह जाओ। देखा भाई लोग कितना आराम से ना भैया के मतलब भौजी के ढोनी के लगे भैया जाके आ पसंद से खाता। भौजी मुन के आ थोड़ा थोड़ा देखती है। अरे भौजी कहाँ जाके मैं कूद देता रे तो आप सर उठा के मुँह तक भैया के मुँह में चल जाओ। भतार तो कतार में कमाला हो। अच्छा मुआना भतार कतार में कमाला हो। ओसे तार देवर तार ढोनी में रोटी बोर के खाता आ तू खा देता ना तार बहिन चोदो। सुनता रहे भाई लोग कैसा मैं सखी से कहतिया कि मुआना भतार कतार में कमाला हो। अरे भौजी चला अच्छा बात लगता भतार कमाता ना कमाई तो का खबू लंड। मुआना भतार तो कतार में कमाला हो। पटक के छील देम नु पस ना हक देबू बुझू सुनरी भौजी। अरे हम तो अभी कहता नहीं कि जब कमाई ना तो तू का खइबे लंड। तो पता नहीं क्या लागत रे भौजी भंसरी वाली। बहुत अच्छा बात बा, खुशी के बात बा। तो भतार कतार में कमा के आज तो पैसा लेके आई तो पैसा भेज हुई तो मस्ती करा सकबे। तो लंड कहता रहे सखी से कि मोना भतार कतार में खाला हो मैं कमाला हो तो का हो तला कतार बहन चो आगे कह। ढोरी में बोरी के रोटी देवरा खाला हो। बाहर तारा बहनी के गाड़ी में जुआट पेलो। वाह सुनता रहा भाई लोग कि ढोरी में रोटी बोर के देवरा रोज खाला हो। हम सुननी हाँ कि देवरा ढोरी चटना बा चटलाली से रोटी बोर के खा के जाके जाता बने, लेकिन इनका भौजी ढोरी में रोटी बोर के खाता। अरे भौजी तो इहो बता ढोरिया में का बा दूध बा कौन हिला के गिरा के भर दे बा कि रसमलाई बा बताओ तार बहिन चोदो तब न मजा आई। ढोरी में बोरी के रोटी देवरा खाला हो। ए भौजी अब बस कर तोर बकचोदी सुनला के बाद में सारा कान फाट गल। अब देख ले उ तोर देवर हऊ अब सारा ढोरी में रोटी बोल के खाए तो तारा गाड़ी में कूद के पेल देवे तू पच न हक जा तो कैसे हक द ओसे हमरा कोनो मतलब नहीं के। लेकिन तू कहत तू बारे कि ढोरी में रोटी बोल के देवरा खाला हो ई तार बात सुनला के बाद में मन तो कहता पटा के पेल दी किनारे पर हक देबू। होली में पियले बा भरुआ रे बारे झाड़ के जानी वाह का हगी है तूने। सुन रहे हो कि होली में पियले बा भरुआ रे। अरे भौजी बहुत अच्छा बात है कि होली में पेल के मतलब होली में पी के तेरे पेल दिया है ना तो कितना कानों को बता तो पी के सुत जाता है। ले जाके चिकना पतरुआ रे ले जाके चिकना पर तरुआ रे। भाई लोगन भौजी के कहे के मतलब बानू कि जब बता रे कर भौजी के होली में पीले बानू तो ले जाके चिकना मतलब चिकना पर तरुआ खैले बा। अब देखो भौजी चिकना पर कुछ ना कुछ चाहेला चलता बता तरुआ न पीले बा। हम तो सिर्फ कितना कहनो नु गधा के लंड मुंह में लगा के आ दारू पी के रह जालन सब। या फटले बा देवरा बा बार तारा बहनी के गाड़ी में रंग घोर वाह साया फरले बा देवारा बा। अरे भौजी
फरबे करी। काहे कि तो भता नु लन के टोबा तहार देवर साया फारी। ए से फारी काहे कि तहार भता तो दारू पी के सुत गल बा आ तहार देवर के मन करे रंग ना लगे तब पक्का तहार गाने पू के बहा देल होई। बेहाया रे सखी ए भौजी उ सही कइले बा ना तारा खातिर बिल्कुल सही कइले बा कि तारा साया फाड़ के नु बेहाया बन गइल बा तारा नजर में, लेकिन भैया सही कइले बा। ऐसे सही कइले बा काहे कि तारा भता तो तारा पेलबे न करक होली के दिन उ सारा दारू पी के सुतल बा आ तारा तो मन करत होई तो तारा खुश होके चाहिए तारा देवन नु साया फाड़ देले बा। अगर हम रहती नु तो नीचे के फाड़ देती।